हज़रतवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त खैबर मां खबर ॾींदा हलूं त मटियारी शहर में न्याणी जी तालीम लाइ क़ाइम थियल सरदार मोहम्मद अली शाह नाले गवर्नमेंट गर्ल्स कॉलेज गेट ते कॉलेज जे पोयां ओबाश नौजवान न्याणियुनि लाइ आज़ार बणिजी विया आहिनि। कॉलेज में पढ़ण लाइ ईंदड़ न्याणियुनि खे गेट वटि नौजवान तंग करण लॻा आहिनि, पर ज़िले इंतिज़ामिया पारां को बि नोटिस न वरितो वियो। ऐं ओबाश नौजवान कॉलेज इंतिज़ामिया खां बि ज़ोर थी विया आहिनि। इन खां अलावा कॉलेज जे पुठियां भितनि तां चढ़ी ज़बरदस्ती दड़नि मां अंदरि थी क्लासुनि में दाख़िल थियनि था, जंहिं सबबि कॉलेज जे शागिर्दियाणियुनि में खौफ़ जी लहर छाइजी वई है। ॿिए पासे कॉलेज जे प्रिंसिपल जो चवणु हो त ओबाश ऐं लोफर क़िस्म जा नौजवान न्याणियुनि जे कॉलेज में ज़बरदस्ती बिना कंहिं सबबि दाख़िल थियनि था। चौकीदारनि ऐं पटेवालनि पारां केतिरी दफ़ा रोकण बावजूद बि हिननि सां बदतमीज़ी गार गंद करे धमकियूं ॾियनि था ऐं कॉलेज जे पोयां भित तां चढ़ी दरियुनि जे ज़रिए क्लास रूमनि में अचनि था, जंहिं सबबि न्याणी जी तालीम पिणु सख़्तु मुतासिर थियण लॻी है। जॾहिं त ओबाश नौजवान राति ॾींहुं कॉलेज जो गेट बंदि हुअण करे पोयां भितुनि तां चढ़ी दरियुनि मां अंदरि दाख़िल थियनि था। केतिरी दफ़ा मुंहुं मारी पिणु थी चुकी है, पर को बि नोटिस वठण लाइ तयार न आहे। जॾहिं त हिन खां अॻु कॉलेज मां 2 दफ़ा सामान पिणु चोरी थी चुको है, पर उन ते पुलिस का बि गिरफ़्तारी या कानूनी कार्रवाई अमल में न आहे आंदी ऐं न वरी पुलिस चोरी जा जवाबदार गिरफ़्तार करे सघी आहे। ओबाश नौजवान कॉलेज में ईंदड़ न्याणियुनि खे गेट ते बि तंग करण रोज़ जो मामूल बणिजी चुको आहे। वरी कॉलेज जे भितनि खां दरियुनि जे ज़रिए घिड़ी अचनि था। हिन नौजवाननि खे केरु चवण वारो न आहे। कॉलेज जे प्रिंसिपल जो वधीक चवणु हो त असीं DC मटियारी, SSP मटियारी, डायरेक्टर कॉलेज ऑफ हैदराबाद, तालीम खाते सेक्रेटरी गुलाम अकबर लगारी ऐं वज़ीर तालीम सैयद सरदार शाह, वज़ीर आला सिंध समेत तक जे चूंडियल नुमाइंदनि MNA मखदूम जमील ज़मा, MPA मखदूम रफ़ीक ज़मा, सीनेटर मोहम्मद अली शाह ॾियामोट खां मुतालबो था कयूं त फौरी नोटिस वठी कॉलेज में ज़बरदस्ती दाख़िल थींदड़ ऐं न्याणियुनि खे गस पंध में तंग कंदड़ ओबाश नौजवाननि खे गिरफ़्तार करे केस दाख़िल करे सख़्त सज़ा ॾिनी वञे ऐं कॉलेज मां चोरी थियल सामान वापसि कराए जवाबदारनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे ऐं कॉलेज गेट ते सिक्योरिटी लाइ 2 पुलिस एहलकार मुक़रर करे ॾिना वञनि, जेके सुबुह खां वठी कॉलेज टाइम ताईं ड्यूटी कनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।